जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के रिंकू खांडे ब्लॉग में। अउ अभी शाम के 5 बजत हे अउ मैं अभी सो के उठत हव। सवेरे निकले रहिथव मैं हा काम के लिए। बहुत ज़्यादा नींद लगथे काम से आए के बाद, थोड़ा से आराम कर लेथव ताकि एक फ्रेशनेस, एक एनर्जेटिक लगना चाहिए। अभी नहीं लगत होही, काबर के सो के उठे के बाद जो एनर्जी रहिथे ना, वो उतना स्ट्रांग नहीं रहे, है नी? तो आज बहुत बड़े खुशी के विषय संगवारी हो, जो आप मन ला मैं शेयर करत हव। आज मोर पत्नी के जो इंस्टाग्राम के फैमिली मेंबर हे, वो पूरा 1 लाख हो चुके हे। अउ 1 लाख होए के ना बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा खुशी हवय। अउ मोर से भी ज़्यादा मोर पत्नी ले, जो बेचारी दिन रात मतलब मेहनत करे हे, नेक्स्ट लेवल वाला मेहनत करे हे। ऐसे कोई भी दिन नहीं रहिस हवय जेन म ओहा रील पोस्ट नहीं करत रहिस हो इंस्टाग्राम। ओखर लिए मैं हा आज भावुक हो गए हव, काबर के पूरा 3 साल के मेहनत संगवारी हो, 3 साल लगे हवय ओला एक 0 सब्सक्राइबर से, 0 फॉलोअर से लेके आज 1 लाख फैमिली तक पहुँचे म। आप मन के जो सपोर्ट हे, वो बहुत ज़्यादा मोला भा गे हे, अउ ऐसने ही सपोर्ट बनाए रखू, हमेशा प्यार देते रहो संगवारी। भावुक एखर लिए हो गए हे मन हा के जो मेहनत जो बोलथे ना, हर एक आदमी अपन अपन लेवल म अपन अपन तरीका से मेहनत करथे। वो एक भी दिन ऐसे नहीं रहिस होही जेन म ओहा रील पोस्ट नहीं करे। अउ चाहे गांव जाए, चाहे फैमिली के बीच म रहाय, चाहे अपन जिम्मेदारी ल निभाते निभाते जो हो, वो सोशल मीडिया ला हमेशा अपन साथ म लेके चले हवय। लोगन मन बहुत बोलथे कि ऐसे हे, वैसे हे, मोबाइल चलाथे, वीडियो बनाथे। भाई, कहने वाला मन के कहे के काम हे, ओखर लिए मोला कोई एतराज नहीं है। स्वागत है आप मन के, आप मन बोल सकथव, खुले दिमाग से बोल सकथव, कोई दिक्कत नहीं। आप मन ला मालूम नहीं है ना सोशल मीडिया के पावर का होथे। सोशल मीडिया से बहुत आदमी मन अपन जिंदगी ल बदले हवय। हमू ही आस लेके दुनिया म आए हवन, अउ धीरे धीरे, धीरे धीरे करके हमरो बहुत कुछ सपना ह पूरा होवत हे। अउ आगे आप मन के अगर साथ रही, सपोर्ट रही, प्यार रही, त आगे भी अच्छा होत रही संगवारी हो, यही आशा करता हूँ। अउ आज के लिए ये जो वीडियो बनात हव ना मैं ह, थोड़ा से मोर पत्नी में खुशी देख लिए आज, मतलब पूरा 1 लाख फॉलोअर्स होए के बाद मैं ओला थोड़ा से एक छोटे से खुशी देना चाहता हूँ। मैं ना ओखर लिए केक लाना चाहता हूँ आज, अउ वो भी सरप्राइज तरीका से। ओला पता नहीं होना चाहिए कि मैं ओखर लिए केक लात हूँ। काबर के संगवारी हो, ऐसे हवय, मतलब आगे चल के वो पैसा काम आ जाही हमार बाल बच्चा के लिए, अउ कुछ घर के एक्सपेंस सामान के लिए काम आ जाही करके वो मना कर दिही। मैं जानत हूँ थोड़ा से पैसा बचाऊ टाइप के हवय, लेकिन फिर भी खुशी तो खुशी होथे ना। छोटे से छोटे चीज म हमन ला ये चीज के ध्यान रखे लगही कि थोड़ा थोड़ा खुशी के लिए ही हमन तो जिंदा हवन। त आज थोड़ा से ओखरो लिए खुशी कर देथन संगवारी हो। बहुत मेहनत करे हवय, दिन रात अपन वीडियो बनाए हवय। आज ओखर वीडियो के मेहनत रंग लाए हवय अउ पूरा 1 लाख फैमिली हो गए हवय हमार इंस्टाग्राम में। तो बने रहू वीडियो में, आप मन ला देखाबो अउ ओखर भावुक पल रही। अउ मैं कुछ कुछ सवाल भी ओखर से आज मैं करने वाला हूँ, इंस्टाग्राम सोशल मीडिया से लेके के तहाँ कैसे आए हस, इंस्टाग्राम में का सोच के आए हस, अउ आने वाला समय में सोशल मीडिया से का का करने वाला है, कैसे मैनेज करबे, ये सब चीज ला मैं ओखर से पूछूं। आप मन बिल्कुल बने रहू वीडियो में आखिरी तक। अभी वीडियो आखिरी नहीं होए, अभी केक लाय ल जाहूँ, वहाँ केक लूहूँ, तेन ला देखाहूँ आप मन ला। ओखर बाद आए के बाद वो सरप्राइज दूहूँ, तेन ला देखाहूँ, कैसे सरप्राइज होथे वो ह। आप मन बिल्कुल बने रहिहो, है ना संगवारी हो। तो संगवारी हो, मैं जात हूँ केक ला रख के घर। देखथन आज के रिएक्शन का होथे रिंकू के, काबर के सरप्राइज हरे हा। संगवारी हो, पूरा गड़बड़ खा गे अउ मोर ना रिचार्ज खतम हो गए हे, जेकर कारण से मैं सामान नहीं ले पाए हूँ। सिर्फ केक ले हूँ, भैया के वाईफाई में ही मैं पेमेंट करे हूँ, और बाकी अदर सामान भी कुछ लेना रहिस तो नहीं ले पाए हूँ। तो बने रहिहू मोर ब्लॉग में, जाथन देखथन रिंजू के रिएक्शन का होथे। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ केक और कुसुम भाजी लेके। काबर के कल के लिए कुछ नहीं, कल कुसुम भाजी बनाना है। देखथन रिएक्शन का होथे आज। एक्साइटेड हूँ ना। 6 बज गए हवय, मैं जब गे रहेंव ना 5:30 बज गए रहिस हवय, अभी 6 बज गए। आप मन ल दिखात हूँ रिएक्शन का होथे, बने रहिहू मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, बने रहिहू ब्लॉग में। जी रिंजू, खोल दरवाजा ला। संगवारी हो, देखव कैसे एक्साइटेड रहिथे। सरप्राइज! केक। अरे वाह, का खुशी जी। 100K followers पूरा होय खुशी मोर तरफ से gift. Thank you, thank you. Thank you. ये देख संगवारी हो, मोर बेटा भी खुश हो गए, एखर मम्मा भी खुश हो गए, और मैं भी खुश हूँ। Thank you. अब काटथन हमन केक, आप मन बने रहिहू ब्लॉग में, है ना? मतलब सो के उठा तो अच्छा अच्छा सरप्राइज मिलथे, हम रोज सो के इतने उठे। सरप्राइज दे बर ही गे। तो संगवारी हो, मैं ना रिंजू ला केक ला के दे देंव दे। और कैसे लगत हे तोला आज? मोला बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। मैं सोचे नहीं रहे हूँ कि मोर 1 लाख फॉलोअर्स होही, तो मैं बहुत पहले सोचे रहे हूँ कि 1 लाख फॉलोअर्स होही तो केक कट करूँ करके, लेकिन आज मोर मन के बात ल जान के मोर हस्बैंड जी लाइस हवय, मोला अउ बहुत ज्यादा खुशी होवत हवय, एक्स्ट्रा खुशी, एक्स्ट्रा खुशी का बात। तो संगवारी हो, देख, हमन ला ना बहुत इंतजार रहिस हवय ये पल के, अउ आज फाइनली वो पल हमार साथ आ गे। 1 लाख फॉलोअर्स के हमन सपना देख के जब इंस्टाग्राम से 0 फॉलोअर्स से चालू करे रहे, आज 1 लाख इंस्टा परिवार हो गए, हमन बहुत खुश हवन। बहुत ज्यादा। अउ आप मन के साथ में ही ये सेलिब्रेशन आप मन के लिए ही हरे संगवारी हो। ओखर वजह से आप मन साथ में शेयर करते हुए केक कट करबो। छोटे से सेलिब्रेशन है संगवारी हो। बेटा, तू तो 10 तो देख सकता कैसे हवय केक हा। वाह, thank you. Followers वाला भी नहीं खावे करके। और देखा ना, देख, ये दे गड़बड़ करी। तो पूरा गड़बड़वा दिस मोर लइका हा, देख ना। संगवारी हो, ओमन रिंजू खांडे 100K followers लिखवा रहे हो। मोर बेटा एक बार इसे धरिस हे, सब ला मिटा दिस, खत्म कर दिस। आप मन देख खांडे करके लिखा रहिस हे ना, ऐसे करके सोआ के ऐसे करके। हाँ, ये देख सकते हो। लेकिन कोई बात नहीं, फर्स्ट मूवी चल, कम से कम हमार बेटा है। हाँ, हमार बेटा सेलिब्रेट कर दिस संगवारी हो। संगवारी हो, मोर बेटा बहिनी खिला दे। तो आप मन बने रहा और इनसे मैं कर बात करी। चल। चलो, केक काटो। हैप्पी बर्थडे मत बर्थडे के खाने में काटे बर्थडे। आप मन के दुआ, आशीर्वाद और प्यार हरे संगवारी हो, यही हम बोल के केक काटत हन। हाँ। आप मन इसने सहयोग बनाए रहो, इसने बने रहो हमेशा और इसने सपोर्ट और प्यार बनाते रहो। आ जाओ बेटा, मेरे पास आ जाओ, आ जाओ, मम्मी को केक काटने दो। 100K followers ला कटासी नहीं आवत हे संगवारी हो। संगवारी हो, इसने ही प्यार और सपोर्ट बनाए रखू। अभी लंबा सफर है। ए जेन दिन हवा नहीं, तेन सिर्फ आप मन ला जाथे। आप मन ला जाथे। अउ ना, एह ना शुरुआत है संगवारी हो। आप मन के अगर सहयोग अच्छा बने रही ना, तो आगे चल के 1 मिलियन होही, तेन म काटबो, मस्त मजा आ जाही। चलो संगवारी हो, पहली केक कट कर लेथन, लइका बच्चा खातिर करे लगी हे। तो धन्यवाद आप मन ला, आप सब मन ला संगवारी हो, 100K followers के लिए। चलो हमार बेटा खवा दे भाई, चल, चल तो बेटा, चलो बेटा। बहुत बहुत ज्यादा केक नहीं खाते बेटा, सर्दी लग जाएगा। हाँ। तोरे हाथ ज्यादा है जी, मोला इतना सपोर्ट करे हवा, जेकर वजह से आज मैं इतना आगे आए हवं, आप सब मन के साथ में केक कट करत हवं। मतलब मोर हस्बैंड जी के मेहरबानी हरे, बस इसने हाथ में हाथ धर के मोर साथ दे जी। तो अपन जीवन तो बदलहूँ चे मैं है, लेकिन साथ में ये भी जीवन बदल जाही कि एक सक्सेसफुल औरत के पीछे एक आदमी भी हाथ होथे। एला दुनिया में मोला दिखाना, साबित करना। चुप बेटा, चुप। बस संगवारी हो, इसने ही मोटिवेट करते रहिहू और हमन आगे बढ़ते रहिबो आप मन के प्यार और आशीर्वाद के साथ। तो आज कैसे लगत हे, 100K पूरा हो गया? कैसे मोला नहीं खवाता जी कोनो। एक हाथ में मोबाइल धरे हो संगवारी हो, एक हाथ में बेटा। नहीं, संगवारी हो आओ। ये आप मन के लिए है। ये आप मन के लिए है, आप मन के तरफ से मैं खा लेता हूँ। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बोले रहे हूँ कि मैं रिंजू से कुछ सवाल जवाब करहूँ, ऐसे कहिके। तो इंस्टाग्राम में आए से पहली, वीडियो बनाए से पहली का सोचे रहेस के कहाँ तक पहुँचना है, ऐसे कहिके? सबसे पहली संगवारी हो, मैं तो ये सब चीज के बारे में जानत नहीं रहे हूँ। मैं है ना सिर्फ अपन टाइम पास के लिए रील डालत रहे हूँ। चुप ना बेटा, टाइम पास के लिए रील डालत रहे हूँ, घर में अकेला रहत रहे हूँ। तो धीरे धीरे करके मोर ऐसे वीडियो मन ह वायरल होवत गिन हे। सुलावत हे, मैं ला सो जा करके सो जा, सुला दे, सो जा करके सुला दे बेटा। हाँ, तो मैं हा बोलत रहे हूँ कि मतलब धीरे धीरे बनावत रहे हूँ ना, तो मोर वीडियो मन ह वायरल जावत रहिस हवय। तो मोर मन में ये लगिस हवय और हमन ह दोनों जन साथ में रहत रहे हवन, तो रील ला देखते हुए, आप मन के मया दुलार प्यार ला देखते हुए हमर मन के इच्छा जगिस हवय कि ए मोर बताइस हवय कि तैं इही मा काम कर जी, एमा मतलब आगे जाके फ्यूचर बन सकत हवय तोर करके बोलिस हवय ना, तो मोला अच्छा लगिस हवय कि चल। Thank you, मोला क्रेडिट दे के। नहीं तो काबिल भी हवय जी, आज तोरे वजह से हम हसन के बेटा, नहीं तो कई झन के यहाँ तो बहू ला अतना संगवारी हो, हमार फैमिली के भी बहुत सपोर्ट हवय, काबर के मोर मम्मी पापा अउ मोर जेन चाची चाचा दादी दादा हे, मन ह कभी ऐसे रोक टोक नहीं करे हे कि वीडियो बनाथस, ये करथस, वो करथस करके। आज तक के कोई कुछ नहीं बोले हवे। अउ मैं चाहत हूँ कि आगे भी उहू मन ह समझे, आगे के भी फ्यूचर ला समझे, काबर के ये जेन जमाना है ना, वो ह बहुत एडवांस हो गया, साइंस के जमाना है, एआई से रिलेटेड आजकल देखत ना कितना एडवांस टेक्नोलॉजी हो गया हवय। तो जैसे तैं ह ये सफर में आए इंस्टाग्राम में, तो कभी सोचे रहे कि ये सफर में मैं ह कुछ अर्निंग भी कर सकता हूँ करके? पहले तो नहीं सोचे रहे, लेकिन जब करत हूँ तो एकदम इच्छा होवत हवय नहीं कि मोला आगे इहीच में अपन फ्यूचर बनाना हवय, ऐसे करके। पहले तो मैं कुछ भी नहीं जानत रहे हूँ संगवारी हो, सही कहिबे तो इंस्टाग्राम के बारे में कुछ भी। अभी अभी लगभग मोला 2 साल होवत हवय प्लेटफॉर्म के बारे में अतना अच्छा से नॉलेज हवय, वो एकर मेहरबानी हवय। हमन ला वीडियो देख संगवारी हो, हमन ला ना वीडियो बनात तो हमन ला 3 साल के सफर 3 साल हो गए, हाँ। लेकिन 1 साल तक हमला ऐसे कुछ नॉलेज नहीं रहिस हवय, सिर्फ वीडियो बनाना है, वो भी शौक के लिए। कभी ये नहीं सोचे रहेन कि 1 लाख तक सफर हमर अतना हो जाही के फॉलोअर्स हो जाही, और इतना ज्यादा ऑडियंस मन हमन ला प्यार दिही, ऐसे करके नहीं सोचे रहेन। कभी नहीं सोचे रहेन। जब दूसरा साल लगिस हे, धीरे धीरे फॉलोअर्स बढ़त गिस, और का हे, जैसे लाइन में रहिबे तैसे आगे अउ देख देख के मन ह लगथे नहीं, जैसे सबकी वीडियो देखत जावा नहीं, तब ज्यादा अउ इच्छा जागे हमर मन के कि नहीं, एमा भी आगे जा सकथे करके, ओखर वजह से मैं हा तो आप मन के एमा बहुत सहयोग है, आप मन ला मैं पुनः धन्यवाद बोलत हूँ और दिल से धन्यवाद बोलत हूँ। ऐसने ही सहयोग और मया दुलार प्यार बनाए रखो और आगे चल के भी सपोर्ट करते रहो संगवारी हो। और हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय, और बहुत इंस्पिरेशनल वीडियो है। एखर बहुत सफर रहिस हवय, एक एक वीडियो जेन बनात रहिस हवय, ओमा बहुत टाइम लग जात रहिस हे संगवारी हो, कई बार के प्रैक्टिस लगय, एक बार में लिपसिंग नहीं हो पाए। अभी भी मैं प्रमोशन वगैरह करथव नहीं, त एक बार में कभी नहीं बनव। नया नया गाना सुने रहिबे, एक्टिंग भी ओइसने करना रहिथे, त बने नहीं करे। और ज्यादातर अब हमन ह दोनों झन साथ में अब वीडियो बनाबो, काबर कि आप मन ह हमन ला दोनों झन ला बहुत ज्यादा हाँ संगवारी हो, अभी अभी मैं देखे हूँ एकर रील्स वीडियो जैसे जैसे डलथे ना, तो हमार कपल वाला जो है बहुत भाई मन पसंद करथे, बहुत ऑडियंस मन प्यार देथव, आप मन ला दिल से धन्यवाद बोलत हव। और एकर ना बहुत ज्यादा मेहनत है संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ। चार बार, पांच बार, छह बार के प्रैक्टिस कर करके बनात रहिस हवय। और एक दिन में, अब तो ऐसे है, जब भी प्रमोशनल अगर कुछ रहिथे ना, तो तुरंत वीडियो बनाना है। तो कितना टाइम, पूरा दिन भर इंतजार रहिथे कि कुछ ना कुछ, कुछ ना कुछ वीडियो बनाना ही है करके। तो ऐसे एकर जर्नी रहिस हवय। आप मन के सहयोग से पूरा 1 लाख जेन फैमिली है, वो ह आप मन पूरा हो गया हो। और आगे ऐसने मया दुलार सपोर्ट हमन ला यूट्यूब में भी आप मन सपोर्ट करहु, प्यार दहु। और हमार चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। और अपन आशीर्वाद हमेशा हमर ऊपर बनाए रखू, काबर कि आप मन के ही वजह से हमन ह आगे बढ़ सकत हवन आगे। और सबसे ज्यादा मैं ह अपन हस्बैंड के शुक्रिया अदा करना चाहत हूँ, काबर कि मोर बहुत सपोर्ट मोर हमेशा तोर साथ रही, हमेशा हर एक जगह मोला समझाए हवय, नहीं बेटा मोबाइल, हर एक जगह समझाए हवय। कभी कभी मैं चिड़चिड़ा भी जावत रहे हवं कि मोर से नहीं हो सके करके, लेकिन ये ह मोला संभाल लेवत रहिस हवय कि नहीं तोर बनाना है, कि तैं बीच में ये सब चीज ला छोड़ मत करके। त अपन खुशी ना देखते हुए जब एखर बात ला सुनव नहीं, मोला अच्छा से मोटिवेट करत हे, तो मोला बहुत ज्यादा अच्छा लगे कि मोर हस्बैंड हा अतना मोला समझाथे, तो मोला एखर बात तो मानना चाहिए करके। फिर आगे आवत आवत आज मैं हा 1 लाख फॉलोअर्स तक पहुँच के आप मन के बीच आज मैं हा आप मन के ही साथ बात करत हवं। मोला बहुत अच्छा लगिस हवय, तो दिल से धन्यवाद जी। Thank you so much. अतका सपोर्ट करे बर। मोर सपोर्ट हमेशा तोर साथ बने रही अउ आगे भी अच्छा सपोर्ट रही। अउ तोला आगे भी अच्छा सोशल मीडिया में काम करना है। यूट्यूब के जर्नी भी हमन जब तक ये शुरू करे हन, तो ओमा भी अच्छा आप मन के आशीर्वाद से अउ मोर, हमर मन के वीडियो के हिसाब से परफॉर्मेंस ला देखते हुए संगवारी हो, आप मन सपोर्ट करू, प्यार दू अउ अइसने ही आगे अपन प्यार ला बरसाते रहिहो। हाँ। आज के वीडियो ला हमन यहीं तक रखथन, काबर कि वीडियो लंबा होही तो आप मन ला भी अच्छा नहीं लगही। अउ ये बहुत अच्छा, मतलब आज के मोमेंट यादगार रही हमारे लिए हमेशा के लिए, काबर के जो 1 लाख नंबर है ना, वो बहुत छोटे मोटे नंबर नो है संगवारी हो। संगवारी हो, कई जगह जाबे त आदमी मन ह पहचाने रहिथे, ते मन ह बस में मैं कई बार आथों जाथों नहीं, त मोला तहीं हरस ना जे रील बनाथस, अइसे करके बोलथे, त मोला इतना ज्यादा खुशी होथे नहीं। संगवारी हो, कई झन आदमी मन मॉल वगैरह में भी पहचानथे, बहुत अच्छा लगथे। कई जगह ना सेल्फी वगैरह भी साथ में, हाँ, मतलब ले बर हे करथे, तो हाँ। वो चीज है जेन रिस्पेक्ट वाला चीज देखे हाँ। वो बहुत अच्छा लगता है। अच्छा रहिथे संगवारी हो। नहीं बेटा, नहीं करते ऐसे। ओखर वजह से मोला तो काम करे के इही लाइन में अब बहुत ज्यादा इच्छा होथे, काबर कि संगवारी हो, मोला तो अब मैं हाउस वाइफ बन गे हूँ, तो बाहर जाके कमाना मोर लिए तो उतना ज्यादा आसान नहीं है। काबर कि यहाँ मोर माँ पापा मन रहतिन त ऐसा मैं बच्चा ल देखतिस, त मैं बाहर जाके कुछ कर भी सकत रहे हूँ, लेकिन ओखर से अच्छा है कि मैं अपन घर भी संभालत हूँ, अपन पति, अपन बच्चा के टीम में रह के अपन काम भी रखत हूँ। संगवारी हो, ये जेन कंटेंट क्रिएशन के जेन काम है ना, वो हा बहुत अच्छा काम है। हाँ। कैसे वो अच्छा काम है? आगे चल के कुछ ना कुछ अच्छा होथे चे, हाँ। फॉलोअर्स अउ सब्सक्राइबर बेस अच्छा हो जाथे। आज हम मेहनत करे हवन त 3 साल में कुछ तो रिजल्ट मिली। हमेशा साथ में, हमेशा फैमिली के रह सकथस। हाँ। कहीं भी जाना आना रही, साथ में जाबे। हाँ। इस टाइप के थोड़ा से ये सबके फायदा रहिथे। अउ अभी तो कुछ ज्यादा हमला फायदा कुछ नहीं होही, लेकिन आप मन के जो नंबर है, आप मन के जो प्यार है, वोला पाके हमन बहुत खुश हन, बहुत ज्यादा खुश हन संगवारी हो। तो हमेशा अइसने प्यार देते रहिहो। कमाए से ज्यादा पहचान जरूरी रहिथे संगवारी हो, जेन मोला बहुत मिले हवय, मोला बहुत अच्छा लगथे। आप मन ह अतना सपोर्ट करथव, ओला देखते हुए मोला बहुत अच्छा लगिस हवय, ओखर वजह से आप सब मन एक बार और शुक्रिया अदा करना चाहत हूँ। धन्यवाद आप सब मन ला दिल से। तो आज की वीडियो ले यहीं तक रखथन संगवारी हो। अगर अच्छा लगे होही हमर वीडियो ह तो एक लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू। आप मन ला फिर से मैं प्रणाम करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।